चाड़े चाड़े लाइव बरा। जगराम उराँव दव पैरी। अच्छा, नम्है ग्रुप नू चाड़े शेयर नना तो, ताकि होरमर जुड़ोर कालोर एकदम झट ले। नम्है ग्रुप नू चाड़े शेयर नना तो, ताकि जम्मोर झट के चिल बरोर, निताबड़ देरी ननोर। सोनिया तिर्की दव पैरी, हिंदी भोजपुरी। अकय दव, नाम भी अकय जिदी बदी आलदत है मला। कमेंट मल बरो तो फिर से खंडर के फिर लाइव स्टार्ट नना। मतलब ई बग्गे नाम 1-1.5 घंटा क्लास नंजकत और 10 गो मेन्ता नाम मल नना ओंगोत, ई कौन सा बात रई है कि मला? नेकिम एकट बेड़ा थोड़ा कि नम्है ग्रुप नू शेयर नना तो, ताकि होरमर चाड़े चिल बरोर। नंदमणि दव पैरी, दव पैरी। अक्कुन नाम 30 झन रहचकत तो नम्है ग्रुप नू शेयर नना, ताकि जम्मोर चिल बरोर। हाँ, शेयर नंजका चिकर एरा हेलरकदन एन। तो गुचा संगी बगरो ओरे नन्दत, और नीम कमेंट ननके, कमेंट नन्ना चलते ते एन दोबारा लाइव स्ट्रीम नंजकादन है मला। गुचा एरदत, पहला नंबर नम्है मेन्ता रहचा एकासे, ढिबरिन फुर से उरचा की तेबा दरा सुकस ही झपरका किचरिन चलखा की घुसियारा चोतिया। एन्ने ने नंजकी चिच्चा संगी बगरो, ऑप्शन रई रमिया, फूलो, झरियो, लीला। जूली कुमारी दव पैरी। तो एन्ने ने नंजकी रहचा, अब कमेंट नना संगी बगरो चाड़े चाड़े। तो सुषमा के बरआ लगी रमिया। इबड़ा हुरमी निम्है मेन्ता रई से हुरमी सेब्बा सेब्बा लग्गो संगी बगरो, क्योंकि नीम बचचका मना दर तो, एन तो इन्ना और बढ़िया से सफा सफा पूरा खीरी बचचकन चिकन। तो इन्ना एकासे गलत मना सकी। है मला? तो अकय दव एरा हेलरकदन निम्है जम्मोर गही A रमिया उतारा बरआ लगी है मला। तो ईद ओरे नुम नेका नेका अब ने एक बार बच्चर होते मा, अबड़र गे मल समझ नू बरो। ने दो तीन बार बच्चो तब समझ नू बरो कि मेन चीज एन्देर मंजा से। तो इदी मानिम उतारा मनो कालो, A मनो कालो रमिया, जे कि निम्है जम्मोर गही मानिम उतारा बरआ लगी है मला। अन्नेम नाम दूसरा नंबर एरदत संगी बगरो, दूसरा नंबर एरदत नाम गुचा। तम्बस नेकन काला चीनी हसी मारा गूटी अंड़सतआ गे, अंड़सतओस, बरओस। नेकन रमियन, बाबू सन्नीसिन कि बाबूसिन अरा संगियारिन हूँ या D रई नेकन हूँ मला। तो दूसरा नंबर की मानिम उतारा एन्देर मनो कालो, कमेंट नना, तम्बस नेकन काल चीनी हसी मारा गूटी अंड़सतओस कि बरओस। रमियन, बाबूसिन अरा संगियनरिन हूँ नेकन हूँ मला। तो अकय दव निम्है जम्मोर गही मानिम उतारा बरआ लगी एरा हेलरकदन। इदी मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, C मनो कालो सन्नी बाबूसिन अरा संगियारिन हूँ भी, जे कि निम्है जम्मोर गही मानिम उतारा बरआ लगी है मला। अन्नेम नाम एरदत गुचा तीसरा नंबर, अदिन एड़पा नू मल एरोर होले आलय उड़ारी बोंगा। हाँ, अकय दव मानिम उतारा हिंदी भोजपुरी, जूली दूसरा के C मानिम। तीसरा नंबर एरदत, अदिन एड़पा नू मल एरोर होले आलय उड़ारी बोंगा जुन बओर। एन्ने ने घोखआ लगिया, संगियर, रमिया, झरियो, लीला। तीसरा नंबर की मानिम उतारा नना। अदिन एड़पा नू मल एरोर होले आलय उड़ारी बोंगा जुन बओर। एन्ने ने घोखआ लगिया, संगियर, रमिया, झरियो, लीला। तो अकय दव निम्है तीसरा गही जमुर गही मानिम उतारा बरआ लगी एरा लगदन संगी बगरो। सो अकय दव कत्था है मला। अन्नेम नाम एरदत गुचा, इदी गही मानिम उतारा मनो कालो ने घोखआ लगिया रमिया, जेक निम्है जमुर गही मानिम उतारा बरचा। पटदा ही चौगिरदा एन्देर मन्न खोपरकी रहचा। जगराम उराँव मानिम उतारा, चौथा नंबर गही उतारा ननके, पटदा ही चौगिरदा एन्देर मन्न खोपरकी रहचा संगी बगरो। ऑप्शन रई बाँस, केड़ा, टटखा, मतगी। एन्देर मन्न खोपरकी रहचा। तो मतगी मन्न बरआ हेलरकी रई, जमुर गही एरा हेलरकदन D बरआ हेलरकी रई। अकय दव संगी बगरो निम्है जमुर गही मानिम उतारा बरआ हेलरकी रई D। तो एन्देर हनी मन्न खोपरकी रहचा, इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो D, मतगी, जे कि जमुर गही मानिम उतारा बरचा है मला। जगराम मतगी D बआ हेलरकदस मानिम। अन्नेम पाँचवा नंबर एरदत संगी बगरो। चले, पटदा पद्दा नू उत्तरे तरा ओन्टा एन्दरा रहचा। उत्तरे तरा ओन्टा एन्दरा रहचा। टुंगरी, पखल, बाँस, गाड़ी। एन्दरा रहचा, कमेंट नक तेंगा। पटदा पद्दा नू उत्तरे तरा ओन्टा एन्दरा रहचा। टुंगरी, पखल, बाँस, गाड़ी। इदी ही मानिम उतारा एन्दरा मनो कालो कमेंट ना। हिंदी भोजपुरी टुंगरी बरआ लगी। टुंगरी, पखल, बाँस, गाड़ी। मानिम उतारा एन्दरा मनो कालो कमेंट संगी बगरो। फिर सुषमा की भी टुंगरी बरआ लगी। चाड़ चाड़ कमेंट ना संगी बगरो। जगराम भी टुंगरी, जूली की भी 5 की A बरआ लगी। और प्रियंका की 5 की टुंगरी बरआ हेलरकी रई। तो अकय दव नंदमनी की भी बरआ हेलरकी रई टुंगरी और सोनिया की भी बरआ हेलरकी रई टुंगरी। अकय दव जमुर गही मानिम उतारा बरचा, इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो एन्दरा रहचा उत्तरे तरा, तो आद टुंगरी रहचा। फिर अन्नेम मुन्दा एरदत, रमिया लूरकुड़िया काना ही अड्डा नू एन्देर काला लगिया। रमिया लूरकुड़िया काना ही अड्डा नू एन्देर काला लगिया। बाजार, यानी पेट भी नाम बअदत कुँड़ुख़ नू, जतरा, एड़ा खापा और तंग्है ननी गुइया। एन्देर काला लगिया। रमिया लूरकुड़िया काना ही अड्डा नू एन्देर काला लगिया। बाजार, पेट, जतरा, एड़ा खापा काला लगिया, या तंग्है ननी गुइया काला लगिया। छठा नंबर कमेंट नना रई, अकय दव एरा हेलरकदन जमुर गही मानिम उतारा बरआ लगी। एन्देर काला लगिया, तो एड़ा खापा काला लगिया, जे कि निम्है जमुर गही मानिम उतारा बरआ लगी एरा हेलरकदन। अकय दव संगी बगरो, निम्है जमुर गही मानिम उतारा बरआ लगी एन्देर काला लगिया, तो एड़ा खापा काला लगिया, जे कि इदी गही मानिम उतारा C मनो कालो, जे जमुर गही मानिम उतारा बरआ लगी। अकय दव कत्था संगी बगरो, नेखय हूँ गलत मल बरई, है मला, एकदम जमुर गही उतारा सही बरई। अकय दव, अन्नेम एरदत सतवाँ नंबर एरदत गुचा, अना कोय मुक्का जातियय अरगनय होले मन्न खिई, बानय अमके अरगा मल कोड़े, एन्ने रमियन ने बआ लगिया। एतवारी, बिगायन, पुनय, तंगियो। सतवाँ नंबर मेन्ता मेना, अना कोय मुक्का जातिया मन्न अरगनय होले मन्न खिई बआ लगिया, एन्ने ने बआ लगिया। एतवारी, बिगायन, पुनय, तंगियो। अकय दव एरा हेलरकदन जमुर गही मानिम उतारा बरआ लगी है मला। एन्ने ने बआ लगिया, तो एन्ने ने बआ लगिया संगी बगरो, तो एन्ने तंगियो बआ लगिया, जे कि निम्है जमुर गही मानिम उतारा बरचा। अकय दव संगी बगरो, मानिम अकय दव चिहुट रई निम्है। अन्नेम नाम एरदत, मुन्द मेन्ता एरदत नाम। 8वाँ नंबर एरा संगी बगरो, जयराम डी नलदस मानिम। 8वाँ नंबर एरदत नाम, फांसी ठुंगरी एका जिला नू रई? फांसी ठुंगरी एका जिला नू रई? गुमला, लोहरदगा, लातेहार, राँची। फांसी ठुंगरी एका जिला नू रई? गुमला, लोहरदगा, लातेहार, राँची। तो फांसी ठुंगरी एका जिला नू रहचा। तो अकय दव निम्है जमुर गही मानिम उतारा बरआ लगी एरा हेलरकदन एन। पहाड़ी मंदिर, पहाड़ी मंदिरन बअनर फांसी ठुंगरी। चले अकय दव कत्था, तो फांसी ठुंगरी पहाड़ी मंदिरन बअनर है मला। तो एक बार नीम कमेंट नक तेंगा संगी बगरो, ने ने पहाड़ी मंदिर केरका रअदर, यानी नम्है कुँड़ुख़ नू बअदत तो फांसी ठुंगरी ने ने केरका रअदर। एक बार यस नू कमेंट नना संगी बगरो, यस नू कमेंट नना। लिटिल आयुष केरका रअदस, ने ने केरका रअदर अबड़र यस नू, और ने मल केरका रअदर अबड़र नो नू। चले, तीन झना केरका रअनर, चार झन, अक्कुन नाम 20 झन रअदत, 20 झन नू एवंदा झना केरका रअदर। प्रमोदस मा केरका रअदस, छे झन केरका रअनर। और यस नू नीम कमेंट नना, ने ने केरका रअदर अबड़र यस नू कमेंट नना, ने ने मल केरका रअदर अबड़र नो नू। सात झन केरका, आठ झन, नौ झन, दू झन अक्कुन जता मा केरका रअनर, एंड़ झन, 10 झन, जगरामस केरका रअदस, और आर्मी लवर केरका रअदस, 11 झन, और तीन झन मा केरका रअनर, यानी 14 झन गे अक्कुन जता एंगा रिजल्ट बरचा, और नाम 20 झन रअदत। 14 झन खाली कमेंट ननर और छे झन खाली एरा हेलरकनर लग्गा लगी एंगा, और आठ झन खाली एरा हेलरकनर। अबड़र गे कमेंट नन्ना नू इंटरेस्ट मल्ला एंगा लग्गा हेलरकी रई, लेकिन कमेंट नना संगी बगरो, नीम कमेंट नन्दर ले एंगा बढ़िया लग्गी है मला। तो कमेंट निमा गे होरमर गे नन्ना रई, मकले बग्गे मेहनत गे एन्दरा फायदा नीम कमेंट नना गे कुड़िया ननर होले। नंदिनी बआ हेलरकी रई होरमर केरका रअनर, तो जैसे, लेकिन प्रमोदस तो बाचस कि मा केरका रअदन या रेणुका बआ हेलरकी रई मल केरका रअदन। अन्ने बात मल्ला संगी बगरो कि होरमर दिम केरका रअनर होते, होरमर मल केरका रअनर होते, ऐसा बात थोड़ी रई। ने केरका रअनर अबड़र गे मस एब्बा लग्गा लगी। जैसे एन केरका रअदन, एन एक बार मा, एन 10 बार केरका रअदन। तो एंगा लग्गी कि वट सारे तो बड़ी हेद्दे रई, तो होरमर केरका रअनर होते, बड़ी आसान जगह रई इसन। इसन ने मा एरकी रई, ये तो 10 बार केरका। अब अक्कुन नीम, जैसे कि नीम ने राँची नू रअदर, अबड़र तो 10 बार एन्दरा, अबड़र तो 50 बार पुरबाचका चिकर होते। तो अबड़र गे सेब्बा लगी होते, लगे कि भाई, इसन ने मा बरचकी होते, होरमर बरचका रअनर होते। लेकिन अन्ने बात मल्ला, बहुत से आलर मल भी केरका रअनर होते, नेका गे इंटरेस्ट मल्ला कुद्दा गे, अबड़र एन्दरा नकाल रसन कुद्दा। अन्ने, तो जैसे कत्था रई, कम से कम नीम 15 झन आलर केरका रअदर, अकय दव कत्था रई, और फांसी ठुंगरी एका जिला नू रई, तो इदिन नाम बअदत हनी असन पहाड़ी मंदिर जे कि राँची नू रई। इदिन मानिम उतारा D मनो कालो, निम्है जमुर गही सही उतारा बरचा। अन्नेम 9वाँ नंबर, रमिया सुकासिन एकासे रअदस बआ लगिया। रमिया सुकासिन एकासे रअदस बआ लगिया। तेज, चेंठा, लूरगर कि भंडू। तो रमिया सुकासिन एकासे रअदस बआ लगिया। तेज, चेंठा, लूरगर कि भंडू रअदस बआ लगिया। चले कमेंट नना जमुर। इदी उतारा एन्दर मनो कालो। रमिया सुकासिन एकासे रअदस बआ लगिया। लिटिल आयुष D बरआ हेलरकी रई। हाँ, आयुष बअदन बार बार, अउ आयुष अंशु दोनों रई मा। प्रमोदस गही D रई, जगराम D, Surendra गही D, ज्योति कुजूर भंडू, नंदनी D, Priyanka गही D, Jully गही भी D बरआ हेलरकी रई। अकय दव मानिम संगी बगरो निम्है, है मला, इदी गही मानिम उतारा मनो कालो, D मनो कालो। रमिया एकासे रअदस बालियस, तो रमिया बालिया कि भंडू रअदस। हाँ, दव भी रअदस बालिया, दव भी चेंठा लूरगर तस हुरमी रहचस, लेकिन रमिया दे असन बग्गे एन्देर बाचकी रहचा ओरे नू भंडू रअदस बाचकी रहचा, है मला। अन्नेम एरदत नाम 10वाँ नंबर। चले, रमिया गही एवंदा बेटा रहचर संगी बगरो, रमिया गही एवंदा बेटा रहचर, ओन्द, एंड़, मून्द, नाख। रमिया गही एवंदा बेटा रहचर कमेंट ना, ओन्द, एंड़, मून्द, नाख। इदी गही मानिम उतारा एन्देर मनो कालो तेंगा। ए उतारा बरआ लगी एरा हेलरकदन एन। रमिया गही एवंदा बेटा रहचस, ओन्द, एंड़, मून्द, नाख। 10वाँ नंबर गही उतारा कमेंट ना। 10 गही ए, हिंदी भोजपुरी 10 गही ए बरआ हेलरकी रई। एंगा तो विश्वास मा लग्गा लगी। इया एकटी नीम गड़बड़रकर लग्गा लगी संगी बगरो। तो इसन एरा संगी बगरो, रमिया गही एवंदा बेटा रहचर। तो रमिया गही बेटा रहचर संगी बगरो, एंड़ गो, जे निम्है ढेर बग्गे संगी बगर गही मानिम उतारा भी बरचा और ढेर बग्गे ए हूँ लौचका चिका। तो एंड़ गो रहचर, एकासे का नीम एरकर होते खीरी नू मेंजकर होते संगी बगरो का तंग्है सन्नी ख़द्दासिन राँची अंड़सता काला लगियर और कोहाँ ख़द्दस गने इसन बेटी हंदरका रहचर, है मला इसन। तो यानी कि एवंदा रहचर, दू गो रहचर, है मला, दू गो ख़द्दर गही हन्नी मंजा, चर्चा मंजा। तो दू गो रहचर कोई बात मा, मनी काली कभी कभी। हिंदी भोजपुरी कोहाँ अरा सन्नी, हाँ मानिम। इसन एरा, नीम मेंजका बरचकर और अक्कु इसन एन भी मेंजका रअदन एरा इसन। ओड़का माने एन्दरा, ओड़का गही माने एन्दरा मनी। ओड़का गही माने एन्दरा मनी, तो ओड़का गही माने चोरय नाम बआ ओंगदर, खलबर बआ ओंगदत है मला। आद मने ओटंगा गही माने एन्दरा खड़आ गुट्ठी बरचका रअनर। और इसन फिर बआ 13 नंबर, रमिया एकसन नलख नना केरकी रई। रमिया एकसन नलख नना केरकी रई, कमेंट नक तेंगा नीम। हाँ, ज्योति बआ लगी चोर, अके दव, तो रमिया एकसन नलख नना केरकी रई, कमेंट नक तेंगा संगी बगरो। रमिया एकसन नलख नना केरकी रई। असम भुटांग, भुटांग बरआ हेलरकी रई। नवीन भगत, जय धर्मेस बआ हेलरकदस। जयराम बअदस कि आल खड़ू बआ ओंगदत या चोर बआ ओंगदत। तो अबड़र पेल्लरिन खड़आ बरआ लगियर अबड़र मला, ओटंगा रहचर से अबड़र। अरा अबड़र पेल्लरिन खड़आ बरआ लगियर। असम भोटाग नू, असम भोटाग नू, जमुर की मानिम उतारा बरआ लगी, तो अबड़र एकसन केरका रहचर, मतलब, एकसन नलख नना केरका रहचर, तो असम भोटाग जमुर की मानिम उतारा बरआ लगी, अकय दव। अन्नेम नाम लास्ट एरदत मेन्ता संगी बगरो, रमिया ख़द्दस टूड़ोस बचोस की एन्देर बनोस आद घोखी, एन्देर बनोस आद घोखी, तो इदिक ओन्टा सा उतारा ती मल बनो, आद घोखी के आस एन्देर बनोस, मालिक बनोस, है मला, आस नलख नन्तोस, एन्ने आद घोखी, है मला, आद मतलब ढेरे कोहाँ कोहाँ सपना एरी, एंगदस टूड़ोस बचोस दकी कोहाँ आल बनोस, है मला, और इबड़ा हुरमिन स्थितिन सुधरोस, एन्ने बार की घोखी, जे कि नाम ईरका रहचकत संगी बगरो अक्कुन, है मला। तो इसन नम्है हुरमी मेन्ता और इसन नम्है हुरमी मुंजरी संगी बगरो। तो निमा गे एन घोखदन कि दव लग्गिया होते। कोहाँ आल बनोस, हाँ। चले अच्छा नीम एकटे अक्कुन नीम कमेंट ना कि ई कत्थन तेंगा संगी बगरो। कोहाँ आल मालिक बनोस, हाँ, अकय दव। नीम अक्कुन जे खीरिन एन पुथी ते बचआ बचआ बचतचकन, आद ठीक लग्गिया। हाँ, सुषमा टोप्पो बआ लगी पुतमारी ता तेंगन सर। तो एन पुथी ते बचआ बचआ तेंगकन आद ठीक लग्गिया का एन सॉकेट नू तेंगदन आद ठीक लग्गिया। तो नीम कमेंट ना तो यस नू पुथी ते बचआ बचआ तेंगकन आद ठीक लग्गिया। यस नू कमेंट ना होले एन पुथी ते अन्नेम बचआ बचआ निमन तेंगोन। पुथी ते बचआ बचआ तेंगकन आद ठीक लग्गिया का सोरठे तेंगदन आद ठीक लग्गिया, सॉकेट नू तेंगदन आद ठीक लग्गी। पुथी ते बआ हेलरकदर नीम, और नीम कमेंट नू संगी बगरो, पुथी ते बचआ के तेंगदन आद ठीक लग्गिया कि सॉकेट नू तेंगदन आद ठीक लग्गिया। पुथी होलर यस नू कमेंट नना, यस नू होले एन पुथी ते दिम बचतोन है मला। यस नू कमेंट ना। पुथी वाला है मला। एरा लगदन जमुर गे पुथी वाला दिम ठीक लग्गिया है मला। पुथी ते, यस। हिंदी भोजपुरी दोनों ठीक रई सर। तो हके दव कत्था, जैसी बात रई, एन पुथी ते बचताना ती पहिले एन अदिन सॉकेट नू तेंगोन चिओन एन्ने में कटी, ए कटी कम से कम 5 मिनट नू, 5 मिनट भी मा 2 मिनट नू, और उसके बाद नाम पुथी ते भी बचोत है मला। हाँ, जगराम बआ हेलरकदस कि पुथी ते बचता बचता ठीक लग्गिया, तो ठीक रई नाम पुथी ते दिम एरोत। और नम्है पुतबीरी ता टॉपिक रई संगी बगरो, टूड़ा चिआ हेलरकदन। हाँ, भोजपुरी बआ हेलरकदस, लेकिन बग्गे दव लग्गिया किताब वाला बचा, पुथी वाला है मला। तो नम्है पुतबीरी ता टॉपिक रई संगी बगरो। वो शॉर्ट स्टोरी शॉर्टकट भी चलेगा। हाँ, अच्छा, एरोन एकासे एंगा बुझारो अन्नेम ननोन, लेकिन एन अक्कुन बग्गे चिहुट ननोन, पुथी ते ओन्द्रा गे, फिर पुथी ते मल मना ओंगो होले एन्नेम तेंगोन चिओन, है मला। तो नम्है दे पुतबीरी ता टॉपिक रओ, आद रओ, अइते कुना मेन्ता भी रओ संगी बगरो, एन गा एन्ने बचतोन, फिर ख़ोख़ा नू मेन्ता भी नन्तोन। तो पुतबीरी ता जे नम्है टॉपिक रओ, आद रओ नम्है कुँड़ुख़र गही कुंडी, है मला, नम्है रओ पुतबीरी ता रओ टॉपिक कुँड़ुख़र गही कुंडी रओ, है मला। कुँड़ुख़र गही कुंडी। इदिन ने टूड़की संगी बगरो, कमेंट नना। चले, इदिन कमेंट तेंगा संगी बगरो, ने टूड़की रई, कुँड़ुख़र गही कुंडी रई, अदिन ने टूड़की रई, नीम कमेंट नक तेंगा। कुँड़ुख़र गही जे कुंडी रई, अदिन ने टूड़की संगी बगरो, कमेंट नक तेंगा। कुंडी, कुंठी, ओन्टम बआ ओंगदर। तो इदिन ने टूड़की रई, इदिन कमेंट नक तेंगा तो। कुँड़ुख़र गही कुंठी, कुंडी। तो अक्कुन एन इदिन बआ हेलरकदन, आद नेका गुसन रई होले नीम हन्नी नू व्हाट्सएप गुट्ठी ग्रुप नू शेयर नना के नीम बचके और फिर मल बचआ ओंगोर होले फिर एन गा फिर ओन्द्रओन दिम, टेंशन मल्ला। एन ओतकले रअदन, नीम 200 आल रअदर, नीम अगर अपने आप नू अगर हुसियारी ननोर होले ग्रुप नू ने हूँ मा शेयर ननोर, और अगर नीम घोखोर कि मा एन शेयर नन्दन चिदन होले नीम ओन्टा आलर गही चलते 200 आलर बचोर नीम, अदिन याद उइकी। इकले मला नीम 200 आलर बचोर, तो निम्है एकता इदिम तो रई, निम्है एकता भी तो एरना रई, है मला। तो नम्है ई पुतबीरी ता टॉपिक ईद रओ, है मला। पुतबीरी ता टॉपिक ईद रओ, और नम 7 बजे ती क्लास ओरे ननो, 7 बजे ती नम्है दव क्लास मनी। तो ठीक अन्ती, तब तक ले जमोर एक बार लाइक नना चिआ। और होरमारिन दव उल्ला। अक्कुन 6 बज के 10 मिनट मंजा दिम केरा। अरविंद कुजूर, हाँ सर जी, बआ हेलरकदस। हाँ, आदिम रई कि इया एकता निमा गे एदना रई, और नीम अगर शेयर नना नना बचोर होले एन तेंगदन चिदन का निम्है हुरमी टॉपिक एकदम बिंदास बचोर लेहोर। और शेयर गुट्ठी मल नू, बआ लगतो लगदन। नीम 2 साल रअदर। ओन्टा से ओन्टा टॉपिक शेयर नना सरोस बात। गुसन मल्ला हरो अइय्या शेयर नना। होले एन्ने नन्ते नन्ते निम्है तो दूसरा टॉपिक हूँ जब कि नीम आलर रअदर। है मला, तो पुतबिरी ता टॉपिक तिंकन चिकन। तो ठीक अन्ती जमोरन इन्ना दव उल्ला जगरा, दव उल्ला भी जमोरिन दव उल्ला इन्ने बढ़िया से टूड़ना बचना रई। ओ नीम उतारा नना गे चिहुट नना हेलरकदर है मला, ने टूड़की रई बाचका चिकन, तो रेब ए ग्रिगनाड बअना गे चिहुट नलदर मला। ओ अच्छा ठीक रई, इसीलिए मल बुझुरआ लक्कन। तो कुँड़ुख़र गही कुंठी ने टूड़की रई, तो इदिन रेब ए ग्रिगनाड साहेबस टूड़का रअदस है मला। नवीन भगत दव उल्ला, सोनिया उल्ला, जमोरिन दव उल्ला संगी बगरो, लिटिल अंशु दव उल्ला, अरविंद कुजूर दव उल्ला, तो ठीक अन्ती जमोरिन दव उल्ला कत्था गे नम्है एका उल्ला हूँ मल मुंजरो संगी बगरो। फिर नाम पुतबेरी खेवा 7 बजे, फिर नाम ओन गुसन बरओत। तब तक ले जमोरिन दव उल्ला। जोहार।